का आप लोग भी मार्केट जैसा अपन अचार के बनाना पावेनी जा, आज के बाद आप लोग भी बनावल सीख जाए जा। हेलो फ्रेंड्स, हम संजना और आपके स्वागत बा ये किचन भोजपुरी रेसिपी में। आज हम आप लोग के साथ शेयर कर जाते हैं एकदम से मार्केट जैसा घर पे अचार बनावे के बहुत ही आसान और इजी तरीका। तो चलिए जा फ्रेंड्स, आज के ही आम के अचार की रेसिपी देख लिहल जा कि हम कैसे बनेले बनी। एकदम से मार्केट स्टाइल हम घर पे ही आम के अचार बना के तैयार कर ले बनी, आप लोग भी बना ले जाता। सबसे पहले हमने के तो देख सकिन जा फ्रेंड्स, ई यश के दादाजी हन और साथ में यश भी बड़न और यश के पापा वीडियो शूट कर रहल बड़न। और ई लोग सारा लोग मिल के गइल बाटे बगीचा और बगीचा से आम लगी। और ई देखिए फ्रेंड्स, साथ ही में हमने के केला के भी पौधा लागल बा, आप लोग देख सकिनी जा जौना में फल आ गइल बा। आप लोग देख सकिनी जा एकदम से रोड पे ही हमने के मतलब कि खेत बाटे, आप लोग देख सकिनी जा। और बहुत सारा आम के जब पेड़ लगेले बनी हमने के जौन पापा बनी, मतलब बहुत सारा पेड़ लगेले बनी। और पहले के दादा दादी के भी मतलब जमाना के भी हमने के बगीचा बा, लेकिन ई नया वाला बगीचा हटे जौन के यश के दादाजी लगेले बनी। आप लोग देख सकिनी जा कितना प्यारा प्यारा आम फड़ल बा फ्रेंड्स, आप लोग देख सकिनी जा। एजा हर चीज़ के पौधा आप लोग के मिल जाई, मौसम्मी के मिल जाई, अनार के मिल जाई, अमरूद के मिल जाई, मतलब इनकर दादाजी सारा चीज़ के जब पौधा लगा देले बनी। देखी कितना बढ़िया आम में मतलब कि फल आ गइल बा, आप लोग देख सकिनी जा। और कितना अच्छा मतलब फड़ल बाड़े फ्रेंड्स, आप लोग देख सकिनी जा। और आज यश काफ़ी सारा मतलब कि मस्ती कर रहल बना, आप लोग देख सकिनी जा, मतलब गइल बड़न खेत में। और ये देखिए नींबू के भी पेड़ लगेले बनी दादाजी यश के। और ये जो तो ये देखिए फ्रेंड्स, चारा खातिर हमनी के गाय भैंस खातिर जोनरी भी बोल बाटे। और ये देखिए जा आप लोग यश कितना मस्ती कर रहल बड़न खेत में और दादाजी के साथ ये आम तोड़े में मदद कर रहल बड़न। आप लोग देख सकिनी जा साथ में यश के पापा भी बड़न। तीनों लोग मिल के आम के मतलब कि तोड़ के लाए लो ताकि अचार बन सके। और एजा हमरा बस थोड़ा सा अचार बनाए के बा ताकि आप लोग के पता चल सके कैसे बनेला। बाकी सारा अचार जितना भी होला यश की दादी बनावेली, बहुत सारा अचार बनावेली, बहुत ज़्यादा मात्रा में बनावेली। हम तो बस तो फ्रेंड्स आप लोग देख सकिनी जा आम तोड़ के यश ला देले बड़न। तो चलिए जा अचार के बनावे के रेसिपी देख लिहल जा। सबसे पहले हमने के पानी डालल जी। ए जगह हम 3 गो आम के अचार बनावतनी, आप लोग अपना हिसाब से कम ज़्यादा कर लेब। अगर ज़्यादा बनावे के होई तो आप लोग ज़्यादा मात्रा में आम ले सकिनी जा। सबसे पहले हमने के आम के का करिए ना कि पानी में डाल दिहल जी। आप लोग रात भर पानी में डाल के भी छोड़ सकेनी जा और 1 घंटा के लिए भी छोड़ सकेनी जा। तेमे अभी गुठली नइखे बनाइल, ए वजह से आप लोग एके तुरंत भी मतलब कि फाड़ सकेनी जा। तो एजा 1 घंटा हो चुकल बा। 1 घंटा के बाद हम आम के बढ़िया से ठंडा पानी से धुल लेतनी, धुल के साफ कर लेतनी। अब एकर जौन पानी बा एकरा के सुखा लिहल जी, चाहे तो आप लोग सूती कपड़ा से भी पोंछ सकेनी जा। सबसे पहले के चाकू से का कइल जी ना कटिंग कर लिहल जी। तो एकरा के पहले बीच से फाड़ लिहल जा, काहे कि अभी आम में गुठली नइखे बनावल, ए वजह से इ चाकू से फड़ा जाता, ना तो एके काटल बड़ा मुश्किल हो जाला। तो ये देखिए फ्रेंड्स, एकरा के जौन बीज बाटे अंदर वाला एकरा के निकाल के फेंक दिहल जा। अब एके बीच से कटिंग कर लिहल जा, काहे कि हमनी के एकदम से मार्केट स्टाइल इ अचार बनावतनी जा, ए वजह से एकदम से मार्केट के तरीका से एके कटिंग कइल जी। तो एकरा के एकदम छोटा-छोटा कट कइल जी ताकि हमनी के मतलब अचार देखे में एकदम से मार्केट जैसा दिखे। तो देख सकिन जा फ्रेंड्स, एकदम छोटा-छोटा साइज में हम कटिंग कर लेले बनी। यही तरीका से सारा आम के हमनी के यही तरीका से कटिंग कर लेवे के बा। और अभी तक आप लोग हमरा चैनल के सब्सक्राइब नइखे जे कइले फ्रेंड्स, तो लाइक शेयर और सब्सक्राइब कइल मत भूलब जा। चैनल पे पहली बार आइल बनी जा तो यस जी किचन भोजपुरी रेसिपी के सब्सक्राइब कर लेब जा, ताकि हमरा अगला वीडियो के नोटिफिकेशन आप लोग के सबसे पहले मिले। और साथ में वीडियो के लाइक कर देब जा, शेयर कर देब जा और साथ में कमेंट भी करब जा। तो देखिए फ्रेंड्स, छोटा-छोटा साइज में हम एके कटिंग कर लेले बनी। तेजे का आप लोग देख सकें जा फ्रेंड्स, सारा आम के एक तरीका से कटिंग कर लेवे के बाद अपना हिसाब से आप लोग छोटा बड़ा साइज रख सकेनी जा। अब एके का कइल ना कि मिक्सी बॉल में निकाल लीजिए। तेजा हम मिक्सी बॉल में निकाल लेल बनी। अब एजा हमनी के 1 चुटकी एजा हल्दी चाही और 1 चुटकी हमनी के नमक चाही। दोनों के का कइल जी कि आपस में मिला के बढ़िया से एकरा के फेंट दिहल जी, ताकि जौन आम बा ना अपन पानी छोड़ सके। ऐसे का होई कि आम के जौन पानी बा छोड़ दी। एकरा बाद एकरा के धूप में हमनी के सूखे खातिर छोड़ दिहल जी। तक अब अचार के मसाला आप लोग देख सकेनी जा, मेथी बाटे, धनिया बाटे, जीरा बाटे, सौंफ बाटे और आप लोग देख सकेनी जा एजा काला सरसों बाटे और लाल मिर्च बाटे, आप लोग देख सकेनी जा। और ये देखिए फ्रेंड्स, हम धूप में अचार के सुखा देले बनी, मतलब कि आम के सुखा देले बनी। एकर पानी जौन बाटे बढ़िया से सूख गइल बाटे। अब एजा हमनी के का कइल जी ना कि एगो पैन लिहल जी और पैन में सारा मसाला के हमनी के डाल दिहल जी। ये देखिए सारा मसाला हम डाले तनी, धीमा आँच कर दिहल जी। धीमा आँच पे मसाला के भून लिहल जी एकदम से, मतलब आँच की एकदम मीडियम फ्लेम पे आप लोग करके छोड़ देब चाहिए। देखिए बढ़िया से जब मसाला चटके लगी तो आप लोग एकरा के मतलब गैस के उतार लेब चाहते। देखिए फ्रेंड्स, हल्का-हल्का एमे से मतलब कि खुशबू आवे लागल बा, एकदम सोना-सोनापन। अब एजा हमनी का कइल जी कि जौन काला वाला सरसों बा एमे हमनी के डाल दिहल जी। आप लोग पीला वाला सरसों भी ले सकेनी जा, दोनों सरसों में माने कोनो भी सरसों अचार खातिर चल सकेला। अब हमनी के जौन लाल मिर्च लेले बानी जा एकरा के भी डाल के हल्का सा रोस्ट कर लिहल जाए, मतलब कि भून लिहल जाए।
ज़्यादा नइखे भूने के, सारा मसाला के एकदम से धीमा आँच पे एकदम मतलब ई ना कि जरा दीजा, जरावे के नइखे ना त सारा मसाला के टेस्ट खराब हो जाई। आप लोग बस धीमा आँच पे मसाला के कम से कम 20 से 15 मिनट धीमा आँच पे आप लोग मसाला के भून लेब जा। जब ई चटके लगी ना तो समझ जाइब जा कि आपके मसाला जौन बा बढ़िया से भुना गइल बा। त मसाला हमनी के चटके लागल बा फ्रेंड्स, आप लोग देख सकेनी जा, मतलब कि पैन या कढ़ाई में जैसे आप लोग मसाला डालब जा ना, ई मतलब कि उड़े लागेला, मतलब समझ जाइब कि आप लोग के मसाला जौन बा बढ़िया से भुना गइल बा। एसे ज़्यादा एकरा के हमनी के नइखे भूने के, अब एके हल्का सा ठंडा कर लिहल जा। एकरा बाद एकरा के हमनी के मिक्सी जार में निकाल लिहल जा। आप लोग सिलबट्टा पे भी एकरा के दरदरा पीस सकेनी जा, लेकिन ज़्यादा मात्रा में अगर बा त आप लोग मिक्सी में एकरा के ले सकेनी जा। ये देखिए फ्रेंड्स, हम मिक्सी जार में के निकाल लेले बानी और ए जगह हमनी के जौन लाल मिर्च हमनी के भून के रखले बानी एकरा के भी डाल दिहल जा और दरदरा हमनी के मसाला एजा पीस लिहल जा। ये देखिए दरदरा हम मसाला पीस लेल बानी, ज़्यादा मतलब बारीक नइखे करे के। सबसे पहिले जौन हमनी के मसाला पीस के रखले बानी एकरा के डाल दिहल जा, हल्दी डाल दिहल जा, मिर्च डाल दिहल जा। अब एजा जवाइन मंगरेल डाल दिहल जा, स्वाद अनुसार एजा नमक डाल दिहल जा, नमक थोड़ा ज़्यादा डालल जाला अचार में। अब एजा 2 बड़ा चम्मच हमनी के विनेगर डाल दिहल जा। एजा हम सरसों तेल गरम करके रखले बानी, एकरा के भी डाल दिहल जा। एमे आप लोग तड़का लगा के भी डाल सकेनी जा। अब सारा चीज़ के बढ़िया से आपस में मिक्स कर लिहल जा और विनेगर से का होई कि आप लोग के जौन अचार बा एकदम से मार्केट वाला कलर आई एकर, देखे में एकदम से मार्केट जैसा लगी। और ई जौन हरा-हरा दिखता ना आप लोग के आम, एकदम से सालों साल एकदम हरा-हरा ही दिखी। त विनेगर आप लोग डाल देब जा, एसे का होई कि खराब ना होला। आप लोग गन्ना के भी मतलब एमे सिरका डाल सकेनी जा, ओइसे का होला कि अचार जल्दी से मतलब कि खराब त ना होला, लेकिन कलर जौन बा हल्का सा काला पड़ जाला। और विनेगर डालला से ये होला कि जैसे आप लोग के आम के कलर बा सेम यही तरीका के कलर रही और देखे में एकदम से ही मार्केट जैसा दिखी। तो देख सकेनी जा फ्रेंड्स, अचार के हम बढ़िया से फेंट लेले बानी। अब एकरा के डब्बा में निकाल लिहल जात। देखिए हम मार्केट वाला मिठाई के डब्बा बा, एकरा में ही हम निकाल लेतनी। आप लोग अपना हिसाब से काँच के जार में भी एकरा के रख सकेनी जा, काहे कि आम के अचार चाहे कोनो भी अचार काँच के जार में ही ज़्यादा बेटर रहेला। तो आप लोग अपना हिसाब से एकरा के कहीं भी जैसे रखे के होई अपना हिसाब से रख लेब जा। देखिए हमनी के अचार बन के तैयार हो गइल बा। अब एके का कइल जी कि आप लोग कम से कम 2 दिन खातिर धूप में सुखा देब जा, ऐसे का होई कि अचार जल्दी मतलब खराब ना होई और सालों साल चली। तो एजा हम ढक्कन लगा देले बानी और ढक्कन लगा के हम एकरा के 2 दिन खातिर धूप में छोड़ देम। तो चलिए जी फ्रेंड्स, अचार के हमनी के धूप में रख दिहल जा। 1 दिन हो चुकल बा और 1 दिन के बाद आप लोग अचार के कलर देख सकेनी जा, कितना बढ़िया आइल बा, एकदम से मार्केट जैसा आइल बा। तो रोटी पराठा के साथ खाए खातिर एकदम से अचार हमनी के बन के तैयार हो गइल बा। तो आप लोग भी बनाई जा। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी काल एगो नया वीडियो के साथ।